म्यूजिक बाय राजा राजेश। भैया हम गाय कन्हैया चंचल। हाँ प्यास लागे विश्वामित्र के धरती से भोजपुरी यह धरती के भीष्म पिता स्वर्गीय गायत्री ठाकुर जी, हरस शर्मा जी, विष्णु ओझा जी, कुंवर कमलवास जी, लोग के जोड़ा बा छपरा के बात करता रहो तो छकन के जिला हो। अरे राम रे मन करे तो मन गावता रसो बघावा जिला के गरी आवता रसो तारा मन करे तो मन गावता रसो बघावा जिला के गरी आवता रसो यही दिन चाहिदी धई के बाहिरी, यही दिन चाहिदी धई के बाहिरी गायत्री ठाकुर के परिवार हो। बक्सर जिला के बारे लल करले इहे जिला रंगदार हो। बक्सर जिला के बारे लल करले इहे जिला रंगदार हो। ए ब्यासी हाँ बोली हई देखत तनी परदुमन परदेसिया के अरे भर दे हित लागेला एकर माई बाबू बक्सर आरा के वन से जियत नहीं कहत कि सब जिला के भतार हो ते आव है ना जूतन से पिटाइबे जूतन से। हरस शर्मा विष्णु ओझा जी है या लप रे ओ घरी ना पति है तोर बाप रे ई मैं तोरा जिला के भतार हव सरे रहल सलौंडा भइल सब आसरे तोहनी के बाहुन कुंवर कमल बास। अरे यहाँ के तो जीजा जी लगे ओकने के पेन्ही के सरिया हिलावस कमरिया, पेन्ही के सरिया हिलावस कमरिया इहे तोहनी के कारोबार हो। सही में आरा बक्सर जिला के बारे लल करले इहे जिला रंगदार हो। आरा बक्सर जिला के बारे लल करले इहे जिला रंगदार हो। ए ब्यासी काजी हई देखी जावना के सुर के ज्ञान नहीं खेगो दिलेरा बाबा हाँ ई कहत है कि आरा बक्सर सार हरे पगला जब यारा बक्सर सार हो तो तोरा दीदिया के भतार हरे दिलेरावा। गावे के छोड़ के हो लिखे में ना दाबी राजू मतलबी बावाला जी बागी तोहनी के जिला में एको एहन लोग के कलम के जोड़ा लगा दी। गीत संगीत बना खेल ढेर खेला बड़े चेतावत सुनू रंजन लपेला ई दिमाग में बात रख ले। राजा राजेश देहाती दिनेश, राजा राजेश देहाती दिनेश कन्हैया अलग कलाकार हो। छोड़िए ना छपरा जिला छपरा आरा बक्सर जिला के बारे लल करले इहे जिला रंगदार हो। आरा बक्सर जिला के बारे लल करले इहे जिला रंगदार हो। बाय बाय छपरा जिले वाले।